लेकिन ये कहना है हो दर्द दिल के बढ़ा के गए, दर्द दिल के बढ़ा के गए, आई लही तही में 4 दिन खातिर बाकी हलवा मचा के गए, आई मथुरा में 4 दिन खातिर बाकी नहीं लगा के गए, दर्द दिल के बढ़ा के गए, दर्द दिल के बढ़ा के गए, आई मथुरा में 4 दिन खातिर बाकी मचा के गए, आई मथुरा में 4 दिन खातिर बाकी नहीं लगा के गए। याहो राधा जी उद्धव बाबा से कह लड़िए बाबा सुना कही के कन्हैया गईले आई हम परस रहिया तकत तहत बीत गईले बरसा, कही के कन्हैया गईले आई हम परस रहिया तकत तहत बीत गईले बरस। बाकी इतने नहीं बाबा सुना बहुत लफड़ा बढ़ा के गए, दर्द दिल के बढ़ा के गए, आइल मथुरा में 4 दिन खातिर बाकी आइल मथुरा में 4 दिन खातिर बाकी नहीं लगा के गए। अरे ताली बजाओ रही रही याद आवे कान्हा के सूरत, कहतड़िए बाबा सुना जब से हमरा के छोड़ के गईले कान्हा कही के गईले कि 4 दिन में आ जाए, लेकिन ए बाबा सुना कितना दिन बीत गए लेकिन अभी तक कान्हा नहीं आइले। बड़ी भाव से कहतड़ी कैसे निक नहीं लागे बाबा घरवा दुआरिया, रही रही याद आवे कान्हा के सूरतिया, कहतड़ी ए बाबा दर्द दिल के बढ़ा के गए, दर्द दिल के बढ़ा के गए, आइल मथुरा में 4 दिन खातिर बाकी आइल मथुरा में 4 दिन खातिर बाकी मचा के गए, आइल मथुरा में